नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक हो खब यार मऊ ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग जबरदस्त मीटर बाटे। आ धुन भी बहुत कंफर्टेबल बा। बस एके बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गा देतानी तो गाना 100% ब्लास्ट करी भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे ए गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, बढ़िया मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। भैया हम हर तरह के सॉन्ग राइट करीला। रउआ कोनो प्रकार के मैटर लिखवाओ बा, सैड सॉन्ग चाहे लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे बेहिचक रउआ संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फुल गाना व्हाट्सअप के जरिए मिल जाई। और हाँ, व्हाट्सअप के नंबर हम डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखिए कैसे गाओ के बाटे। एगो बहुत पुरान धुन रहे। अरे फेंक दिहले थरिया बलम गईले झरिया, पहुँचले कि ना उठे जिया में लहरिया, पहुँचले कि ना। यह धुन बा। लेकिन देखी नया में के कैसे कंपोज के लिए बनी कि ढाहेलू सितम है आदा पये सनम बोल जान ले बुका, कि ढाहेलू सितम है आदा पये सनम बोल जान ले बुका, अपना पागला के जियते परान ले बुका, अपना पागला के जियते परान ले बुका। मारी के मुस्की सोन पापड़ी हो खेत खरी हान ले बुका, कि मारी के मुस्की सोन पापड़ी हो खेत खरी हान ले बुका, अपना पागला के जियते परान ले बुका, हो अपना पागला के जियते परान ले बुका। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतनी, काहे कि ठंडी काफ़ी बढ़ गई बाटे और आवाज़ थोड़ा सा घिसघिसाता, तो ऊंचा स्केल से नहीं गौले। रउआ एकरा के बढ़िया से फुल टास स्केल में गा देतानी और नया म्यूजिक पर तो गाना गर्दा कदी भैया। तो अगर ये गाना पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके बेहिचक रुआ संपर्क कर सकीले भैया। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आइल होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। मिला तानी फिर से अगला वीडियो में, तब तक के लिए अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।